जब देवता जगी है तब ना हम नेता दे और जब सामान चढ़ावे के बाद माई सुनते हम जागरण करवाली हो जागरण करवली मैया कितना लोग माई के दरबार में हाजिरी लगाओ चाहता खड़ा होकर जेकर जेकर गोड़ पिरात होके खड़ा हो एक बार जिस माई के दरबार में बैठल बा लगा था कि गोड़ में पैर में दर्द बा तो ऊपर खड़ा हो जाए जो कहले शर्म होकर फूटल करम अरे नाचना है तो दरबार में नाची दूसरे के घर नाचना नहीं पड़ेगा हे माई के दरबार में जे नाची बस 1 मिनट खातिर आफर बाफर में बैठा दे अरे कौन मैया गोर बाड़ी कौन मैया डांस करे के बाद नाचे के बाद माई के मनावे के बाद ऐसे ना सब लोग झूम गए अरे कौन मैया अरे